वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सुकार्येषु सर्वदा। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुख। नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। करताणी भाईयो, आजेरो कार्यक्रम उद्देश्य एक सामत दादारे जयंती निमित्त आणि आता ए वनुली खेडी गामेरे माई असे देव अवतारी पुरुष जन्मेन आये अकी जत जत बंजारा समाज छ, खाना कोपऱ्यारे माई असो एक घर छुटो छेनी अकी वनुरो नाम छेनी, नामच कोनी भाईयो। हरेक घरेम उनुरे फोटो पोहोचगे, हरेक मोबाईलेम उनुरे आवाज चलेगे। असे जगेरे माई नाम कीर्ती ठेवा लार मेलन चलेगो आपणो गुरुरी प्रेमदास बापू। करताणी भाईयो, अंग बापदादा केते, मरेन भलीकानी मरजो, पण काहीतरी कीर्ती करजो। करताणी भाईयो, असो कमाई करन चलेगो। आपण जर लार कतराई जर खादेन कतराई जर भजन बोले तो भजन खुटेवाळो छेनी। असे प्रकारे ती वो सारी समाजेन दिशा वताये। जर कदी वो जर दिशा न वताव तो ई समाजेन, आपणे गोर बंजारा समाजेन भजन कीर्तन कळावो न र। आपणेन भजन कीर्तन कळावो न। करताणी भाईयो, सारी ऊ प्रेमदास बापू आणि जोतराम बापूरो उपकार छ सारी समाजेर ऊपर। उनुर जर कतराई आपण जर शब्द रूपी जर आपण उनुर ऋण फेडेर प्रयत्न करिया तो आपणे ती ऋण फिटेवाळो छेनी। करताणी भाईयो, म ज्यादा ना बोलतो, मारे कार्यक्रम सुरुवात करू छूं। सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। गुरुर्य प्रेमदास महाराज की जय। गुरुर्य ज्योतिराम महाराज की जय। सामत दादा की जय। हो। जय जय करू सती सामतेरो, दादा घोड़ेवाळेरो। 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 वाह भाई, वाह भाई। करू सती सामतेरो, दादा घोड़ेवाळेरो। खरे भक्तुन पावन वेरो। भाई वाह, भाई वाह। वानडी बाईन बेटा उदेरो। आहा। आत गजर वेरो नामेरो। सामत घोड़ेवाळेरो। जय जय करू सती सामतेरो, सामत घोड़ेवाळेरो। खरे भक्तुन पावन वेरो। वानडी बाईन बेटा उदेरो। भाई बोल, भाई बोल। गजर वेरो नामेरो। दादा घोड़ेवाळेरो। जय जय करू सती सामतेरो, दादा कार्यक्रमेर शोभा बढारे। आत भजन वेरो दादा रो। साम घोड़ेवाळेरो, जय जय करू सती समदेरो, दादा घोड़ेवाळेरो। जागे जागे र भक्त रे आरे। कार्यक्रमेर शोभा बढारे। आत भजन वेरो नाम रो, दादा घोड़ेवाळेरो, जय जय करू सती समदेरो, दादा घोड़ेवाळेरो। अन्नेवाळेन अन्न उदेरो। ओ भाई वाह। धनेवाळेन धन उदेरो। आहा। आत कीर्तन वेरो बापू रो, दादा घोड़ेवाळेरो, जय जय करू सती समदेरो, दादा घोड़ेवाळेरो। जय जय करू सती समदेरो, दादा घोड़ेवाळेरो। जय जय करू सती समदेरो, दादा घोड़ेवाळेरो। हौ, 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 हौ। करताळे भाई, जेरो कार्यक्रम छ, ओ सामत दादाना आपण पेलो प्रार्थना किदे। करताळे भाई, ई बी भाग्यम चावच। असे सुपुत्र जन्मेन आये करताने असो कार्यक्रम, असो कार्य घडन आरोच। करताणे भाईयो, याडी झापी माता असो संस्कार दिनी अनुन, ओरो संस्कार आछो वेतो करताणी असे सुपुत्र देव अवतारी जन्मेन आयच, जन्मेन। जेरो चाल सुखी संसार वत। आहा। ए देवल जय अवतार रे। वा, वा, वा। जेरो चाल सुखी संसार वत। देवल जय अवतार रे। ए जेरो चाल सुखी संसार वत। देवल जय अवतार रे। जेरो चाल सुखी संसार वत। देवल जय अवतार रे। ए भाव भगतीती घरे मरेलू। आवा, आवा। साधु संत हानु जगेणो। आहा। असे लोगुरल विचार वत। जेरो चाल सुखी संसार वत। ए भाव भगतीती घरे मरेणो। भाई वा। साधु संत रोहानु झकेणो। बोल भाई बोल। हे लोगुरल विचार वत। जेरो चाल सुखी संसार वत। हो, हो, करताणी भाईयो, जेरो चाल सुखी संसार वत देवल छ अवतार। भाव भक्तीती घरे माई रेणो, साधु संतेरो हनुज केणो। करताणी भाईयो, प्रेमदास महाराज आणि ज्योतिराम महाराज समाजेर माई आवडा कावडा काकरा इणन आपणेन केदिने। एक वात कोनी छोडे, एक वात। पण आपण वो माईती इणन आपणेन जे आछो मार्ग, जे आछो जो शब्द जो मायरो, जे आछो आपणेन लेतू कोनी आय, लेतू कोनी आय। आपणे कन छ जको आपण मारो मारो करतो करताणी सारी डिंडोरा लेते फररे छा, लेते फररे छा नी। अरे भाईयो, ओ पारस पारस आपण लोखंड छा, ओनू जर लागे, आपण सोनो बणच, सोनो। बणच। न पारस कत छ, कदी धुंडेन जाव, कदी लाभेवाळो छेनी, लाभेवाळो। छेनी। जेरो चाल चुकी संसार। जेरो चाल चुकी संसार। ए मत कर भिया मारो मारो। आहा। सोबते मारे काई ले जारो। बोल भाई बोल। मने माई वसा हरिहर वसा। जेरो चाल चुकी संसार। ए मत कर भिया मारो मारो। वा, वा, वा। सोबते मारे काई ले जारो। आहा। मने माई वसा हरिहर वसा। तेमा बापूराला विचार। हो, कताई भाई, मत कर भिया मारो मारो, सोबतेम काई ले जारो, मने माई वसा हरिहर। करताणी भाईयो, आपण सोबतेम काई कोनी ले जाणे, फक्त आपण जसे प्रकार प्रेमदास बापूर नाम कीर्ती लार रेगी, वसे प्रकार आपण बी कीर्ती लार रेवाळी छ, नतर लार काई रेवाळो छेनी, काई रेवाळो। ए वर्तमान भविष्य न देखो, भूतकाळेम काई कोनी लागो। भविष्यकाळेम करल विचार वता। जेरो चाल चुकी संसार वता। ए वर्तमान भविष्येम देखो। अरे वा वा। भूतकाळेम काई कोनी लागो। आहा। भविष्यकाळेम करल विचार वता। जेरो चाल चुकी संसार वता। ए भाव चाव देवा याव घर। आहा। हर घडी काम करवोर। वा भाई वा। सुदामेरी छेनी रे पुकार वता। जेरो चाल चुकी संसार वता। आओ हो, करताणी भाईयो, भाव चाव देव आव घर। करताणी भाईयो, देव घर आवच, आपण सामळ मेलेचा, सामळ मेलेचा। संत लोक देवे कन गे कोनी, देव घर ओनूर आताणी पाणी भरवच का, ओनूर कर्तबदारी देखताणी देव ओनूर घर आय, संत लोक तो गे कोनी, गे कोनी। गे कोनी। करताणी भाई प्रेमदास बापू चलेगो, और आपणेन फेर दिखायेवाळो छेनी, बस आपण बी एक दन चल जायेवाळे छा, आपण बी होटो आयेवाळे छेनी। वो प्रेमदास बापूच कोनी, दादा परदादा आंग केक चलेगे, वो होटो कोनी आये, आपण बी चल जायेवाळे छा, फेर होटो आयेवाळे छेनी, आयेवाळे। छेनी। बापू चलेगी तारी मुरते, बापू बापू कर बोला केती रा। बापू चलेगी तारी मुरते। ए बापू चलेगी तारी मुरते, बापू बापू कर, बापू चलेगी तारी मुरते। आओ हो, करताणी भाई, बापू चलेगी तारी मूर्ती। बापू बापू कर बोला किती। कताळे भाई बापू बापू केन एक ज्योतिराम बापू रेगोच, पण तार आज हमनेन मूर्ती दिखारी कोनी, दिखारी। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। ए समाजेन आधार केर। वा भाई वा। गोर बंजारा तारे सारू। हा। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। ए घरे माई आधार केर। वा भाई वा। बेटी बेटा तारे सारू झुरा। आहा। बेटी रोवच रे तारी गोदे। बापू बापू कर बोला किती। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। हो, हो, करता ए बापू, ई आधार, ई समाजेन आधार छ केर। करता भाईयो, बेटी बेटा तारे सारू झुर, हम तार बेटी बेटा छा, हम तारे सारू झुररे छा, तार मूर्ती दिसारी कोनी, दिसारी। ए काळ घेर लेगो बापू तोन। केनी कोनी छोडी रे मरण। लार रेगी रे तारी किरत। बापू बापू कर बोला किती। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। ए काळ घेर लेगो बापू तोन। केनी कोनी छोडी रे मरण। लार रेगी रे तारी किरत। बापू बापू कर बोला किती। बापू झलकी तारी मूरत। बापू बापू कर बोला किती। हो, हो, करताणी भाईयो, असे प्रकारे म समी सांजेर सांभळरो छु। असो आनंदशीर कार्यक्रम वेरो छ, पण कधी कधी देखाचा, जे आछे बोल्याळे छ ओरो सत्यानाश कर नाकच। माई काई काई वो भगवानेर बापेन देखच, काई केनी केनी देखेन जावच, पण वो देखेन काई जे आपण घरेर याडी बाप आपणेन पालन पोषण करमेले छ वोन कोनी देखरे आणि भगवानेन देखेन जारे छ। कताई संत कबीरदास महाराज कच, बुराई जो देखन मैं चला, बुरा मिलिया ना कोई, जो दिल खोजा मुझ में, मुझसे बुरा ना कोई। करताणी भाईयो, प्रेमदास बापू आणि ज्योतिराम बापूर कतराक नक भजन एकेवर पतो छे, एकांदी नंगो बोल छेचा, एकांदी केनी लागे सरीक वाते छेचा। करताणी ओसे वाणी माईती ओसे बोल निकळे कोनी, असे आणि सुपुत्र जन्मेवाळे छेनी, जन्मेवाळे। बापू झलकी तारी मूरत। रे बापू बापू कर बोला किती। बापू झलकी तारी मूरत। रे बापू बापू कर बोला किती। ए काळ आयो बापू देख कसो। वा, वा। तारे बिना पसारो झूठो। हा, हा, हा। सारी तांडो सुनो लागता। रे बापू बापू कर बोला किती। बापू बापू कर बोला किती रे। बापू बापू कर बोला किती। हो, हो, करताणी भाई, मारो कार्यक्रम वेगो असो जाहीर करू छु। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। बस, बस कर दे। हेलो, धन्यवाद। हमारे